अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहिनि? ठीकु आहे, मज़े में सभु ख़ैरु लॻो पियो आहे। दोस्तों, अॼु मां पाकिस्तान टेलीविज़न कराची सेंटर ते वेठो आहियां ऐं मूंसां गॾु असांजी सिंधी जो तमामु वॾो डायरेक्टर, राइटर ऐं स्पेशली जेका हुनजी स्प्लाइज़ेशन आहे उहा ड्रामे जे हवाले सां त आहे ई आहे, पर प्लस हुनजी जेका यानी हिकिड़ी ख़ासि मक़बूलियत रही आहे उहा आहे सॉन्ग डायरेक्टर जेको आहे। सॉन्ग डायरेक्शन में हुनजो कमाल आहे ऐं उहो आहे सलीम जान। हाणे सलीम जान खां मां एक्चुअली मां सलीम खां हिकिड़ो इहो जहिड़ो कोई इंटरव्यू चओ या पॉडकास्ट चओ या का बि अहिड़ी शइ, असांखे हिन जी बायोग्राफी मालूम करणी आहे। अदा सलीम, अस्सलाम वालेकुम। अवा छा हाल आहे? ठीकु आहियो? सभ खां पहिरीं त सलीम जेका आहे असांजो जेको आवाम आहे, असांजो जेको व्यूअर आहे, उन खे तव्हां अॼु खुली ॿुधायो तव्हांजो असुलु नालो छा आहे, तव्हांजो तालुक़ु कहिड़े शहर सां आहे ऐं तव्हां पाकिस्तान टेलीविज़न कॾहिं जॉइन कयो ऐं उन खां पोइ तव्हां छा छा कयो, केतिरो पढ़ियो, छा कयो, छा न कयो, इहो सॼो डिटेल असांजा दोस्त तव्हां खां मालूम करणु चाहिनि था। महिरबानी करे तव्हां कुझु ॿुधायो। महिरबानी असलम भुट्टो साहब। मुंहिंजो नालो असल में सलीम जान, मां बाइकास्ट जेको रिंद कबीले सां मुंहिंजो तालुक़ु आहे ऐं 1980 में मूं पहिरियों ड्रामो हिते हिकिड़ो खुशबू कयो जेको तारिक आलम अबड़ो जो हो। उन खां पोइ ड्रामा जी शुरूआति कई पोइ मुख़्तलिफ़ समय जे हिसाब सां हारून साहब सां, मंज़ूर मुक्सी सां, हमीद आली पोते सां, उर्दू बि कया प्रोड्यूसर सां, वॾी हिकिड़ी मज़बूत रखी। उन ज़माने में सभी PTV सां उहो डायरेक्टर हुआ, सुठनि सुठनि प्रोड्यूसर सां उन्हनि कमु कयो ऐं हिकिड़े बुनियादनि जे KTN जी रखी मज़बूत उन्हनि सीरियलियूं कयूं जेको जंहिंजा मूं नाला तव्हांखे ॿुधाया। उन खां पोइ वरी सिंध टीवी में बि असांजा इहे साॻिया दोस्त हुआ, उन्हनि बि बुनियादु रखी ड्रामा वग़ैरह म्यूज़िक वग़ैरह सभु कया। उन खां पोइ वरी आवाज़ चैनल खोलियो, आवाज़ चैनल खां पोइ धरती चैनल खोलियो। पर हाणे जेके आहिनि PTV में जेके एक्टर्स सिंधी ईंदा, लाड़काणे मां, नवाब शाह मां, अंदरूनी सिंध मां सभु एक्टर ईंदा, ॻाइणा ईंदा, तो इहो ड्रामा जेको आहे सीरियल ख़ासि तौरु कराची जी सिंध ड्रामा आहे, सीरियल बि बंदि थी वियूं, म्यूज़िक जा प्रोग्राम बंदि थी विया। हालांकि असांजे हिते जा जेके PTV प्रोड्यूसर आहिनि उनजी तमामु हिकिड़ो सुठी सोच आहे। साईं अमजद शाह आहे, बहितरीनु प्रोड्यूसर आहे म्यूज़िक सां, ड्रामा ऐं जीअं मां होम चैनल जो, तो इन्हनि घणी इनजी कोशिशूं आहिनि त असांजा सिंधी प्रोग्राम प्रमोट थियनि। ऐं हिकिड़ो ख़ूबसूरत हींअर असलम साहब तव्हांखे सॼो इहो लॉन्च ॾेखारियो आहे, हेॾो ख़ूबसूरत हिकिड़ो डेकोरेट थियल आहे, पर बदकिस्मती सां जेके आहिनि उहो ड्रामा ई बंदि आहिनि, म्यूज़िक जा प्रोग्राम ई बंदि आहिनि, जंहिंमें कई आर्टिस्ट, कई म्यूज़िशियन, फनकार जेको बेरोज़गार थी हलिया आहिनि। ऐं इन करे मां हिकिड़ो तमामु हिकिड़ा असांजा सिंध जा जेका सेनेटर्स आहिनि, MLA आहिनि, MP आहिनि, ऐं उन्हनि खे हिकिड़ी रिक्वेस्ट कयूं था त साईं ख़ुदा खे वञी असां हिन फ़नकारनि जी हेल्प कयो, मदद कयो। जीअं फ़नकार वीचारो काॾे वेंदो, फ़नकार जो ज़रियो इहो आहे, उहो पंहिंजी नौकिरी छॾे ॾींदो, पंहिंजा कम कारोबार छॾे ॾींदो, फन जी दुनिया में बिल्कुलु मुग़ल थी वेंदो लिया ऐं सॼो टाइम जेको उनखे ॾींदो। हाणे जिन दोस्तनि, आर्टिस्टनि, सिंगरनि जेको सिंधी PTV खे ऐं मीडिया खे एॾो पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो आहे, रिटर्न उन लाइ कुझु कोन आहे। साईं अमजद शाह घणी कोशिशि कई, PTV नेशनल वारनि बि घणी कोशिशि कई, पर ख़ासि तौरु जेको आहे इस्लामाबाद वारा इन ते तवजो कोन था ॾियनि। अच्छा सलीम, इहो मां कथा कलाम में माफ़, मूंखे इहो ॿुधायो त हे त PTV जो तव्हांजो सफ़र हुयो, तव्हां उन खां अलावा तव्हां सिंधी चैनलनि ते बि कमु कयो ऐं सिंधी ड्रामो उते बि शुरूआती लमन में इलाही मथे वियो, जेको हाणे डाउन थी वियो आहे। तव्हां पंहिंजे उन्हनि सिंधी चैनलनि जा हाल वाल बि ॾियो त तव्हांजो उते वक़्तु कीअं गुज़रियो?
तमामु ज़बरदस्त सिंधी चैनल में असांजो कमु हूंदो हो। KTN में तव्हां वधीक कमु कयो, मां वरी KTN ते घटि कमु कयो, पर मां वरी सिंध TV ते वधीक कमु कयो। पर हाणे जेकी आहे सिंध TV जी हालात इहा थी वई आहे जो कराची जा जेकी सीरीज़ थींदियूं, जेकी सीरियल थींदियूं ऐं ख़ूबसूरत एक्टर्स आर्टिस्ट हूंदा, शोएब अबड़वा, रूमिया नौमान, फारूक भुट्टो, उमेर भुट्टो, सुमेर भुट्टो, ये बेशुमार कई एक्टर्स आहिनि। महबूब दादा पे, हफ़ीज़, ये जेको महमूद मीरजत आहे ऐं ज़हीर मीरजत आहे, इहे जेके प्रोफेशनल असल भुट्टो साहब बि आहे, इहे जेके बिल्कुलु ख़ामोश थी हली न आहिनि। तंहिं करे हिकिड़ो वॾो जेको धकु जेको आहे उहो उन्हनि दोस्तनि खे लॻो आहे। वीडियो बना रहे हैं जी। मैं सिक्योरिटी आया हूँ, क्या नाम है, जिन साहब ने कहा है कि वीडियो नहीं बनाए, बातें करनी करने, वीडियो नहीं बनाए। किसने कहा? जिन साहब ने। कौन से GM ने? किसने? अमजद शाह ने? अमजद शाह की तरफ से तो मैं यहाँ आया हूँ। पता नहीं, उनके PA ने मुझे बोला कि रहना आप आगे वहाँ चेक करें, ये वीडियो नहीं बनाए। हाँ, तो हम अपने PTV के बारे में कहते हैं। हम PTV के उसमें हम कोई रिकॉर्डिंग नहीं कर रहे, हम अपनी रिकॉर्डिंग कर रहे हैं, ठीक है ना। PTV से हम आप शायद मुझे नहीं जानते, 40 साल हो गए ना, आप तो थे ही नहीं, आप तो जी जी। तो अब और दूसरी बात ये कि अमजद शाह और सोलंकी साहब मेरे 40 साल पुराने दोस्त हैं। आप सिर्फ उनको ये बता दें कि असलम भुट्टो अपनी वीडियो बना रहा है तो आपको मना नहीं करेंगे। आप यही होते हैं। खैर हाणे तो उसे जो डिस्टर्ब दोस्तों व्लॉग सलीम जो जेको असां बायोग्राफी उन खां पुछूं पिया, उहो असांखे फौरी तौर ते बंदि करिणो पियो। इन जी वजह इहा आहे त सिक्योरिटी वारा अची विया ऐं उन्हनि मना कयो त भई तव्हां TV जे प्रेमिसिस में तव्हां रिकॉर्डिंग नथा करे सघो। तो मां माज़रत खो आहियां त सलीम सां जेका कचहरी थियणी हुई पूरी, उहा पूरी कोन थी सघी। इंशाल्लाह वरी कंहिं ॿिए दफ़े ज़रूरु उहा पूरी कंदासीं। महिरबानी।